जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आप मन के अपन चैनल कुन्नू सुजी ब्लॉग में आप मन के स्वागत हे संगवारी हो। तो मैं आशा करत हूँ आप मन बने बने होहू, स्वस्थ हो, मस्त हो संगवारी हो। हमन भी बने बने हन, स्वस्थ हो, मस्त संगवारी हो। तो संगवारी हो, आज आए हवे मतलब पितर पक्ष आज से स्टार्ट हे संगवारी हो। आप मन के घर काकर काकर घर पितर आथे तेला कमेंट करके जरूर बताहू। हमर घर तो आथे संगवारी हो, हमर दादाजी ह, हमर बड़ी माँ ह, हमर। तो फिर आज से पितर पक्ष स्टार्ट हे अउ काकर काकर घर पूड़ी बड़ा बने हे तेला बताहू। हमर घर तो बने हे संगवारी हो। अउ ना मैं नीचे में जाके वीडियो नहीं बना पाहूँ संगवारी हो, काबर कि ऊपर में रहता हूँ अभी, मैं नीचे नहीं जात हूँ। अब वो जगह ना बेचारा एक ठो गाय हा अइसने खड़े रहिस, पता नहीं चक्कर आइस कि का आइस ते, नाली में ना सीधा अइसे उल्टा गिर गे रहिस हे, निकल नहीं सकत रहिस हे, गोल्लर हरे हो। तो संगवारी हो, ओकर ना वीडियो थोड़ा सा बने हे, आप मन जरूर देखो। फिर ना बहुत झन मिल के ओला निकालिस हे बेचारा ला, तो निकल गे संगवारी हो मस्त बढ़िया से। तो आप मन ह मस्त बढ़िया कंटिन्यू ब्लॉग में बने रहो संगवारी हो। आज हरे पितृ पक्ष चालू होत ना, तेकरे देखो बल्लू जी खाय ल भिड़ गे हे। हमर घर के बड़ा, पूड़ी अउ चना आलू के सब्जी। ना जी, ना जी, ओती काला देखत हस, एती देख ना। तइसने लागत बड़ा पूड़ी के दिन ले खाबे। आजे बस। आजे बस नहीं खात, अभी रोज खाबे 15 दिन ले। तोरे बर स्पेशली बनात जाही। तो बल्लू जी ये दे मस्त बढ़िया खात हे संगवारी हो। ओती नीचे में पापा हूम जग दे डरे होही। अउ ये देखो, ये दे मोर बर भी भेजवा हे, तहूँ खा ले करके पूड़ी अउ बड़ा। आप मन भी आओ संगवारी हो, खाहू ता। एती बर मोर बाबू भी त में सोए हन। ए दे मोर बेटू हा, देखो सोए। तो देखो संगवारी हो, ओदे गाय ह बेचारा उल्टा गिर गे हे, मतलब गाय नो हे, वो गोल्लर हरे। ओला ना सब झन मिल के निकालत हे। मैं पास में जाके मतलब कि वीडियो नहीं बनावा संगवारी हो, इतने दूर से बनावा। तो देखो आप मन ह देख सकथो कैसे टाइप के गिरे हे, अउ नाली पानी चलतेच हे। तो सब झन ओदे रस्सी में बांध दे, ओकर पैर वैर ल निकाले के कोशिश करत हे। तो फाइनली बेचारा ह निकल गे। ए देख, ए हरे गोल्लर, ओकर ना पैर वैर मन एकदम छिला गे संगवारी हो, बेचारा एकदम तकलीफ म रहिस। मस्त बढ़िया निकल गे, मस्त अच्छा से। संगवारी हो, बाबू रात में बहुत परेशान करथे, तेकर नाम से ना कहीं नींद नींद लगत हे। अभी ना वीडियो नहीं बना पात ना संगवारी हो, नहीं बना पात हूँ, काबर कि नीचे में जाना नहीं होवत हे, ऊपर में आराम करो इसे करके बोलथे, तो नीचे नहीं जात हूँ संगवारी हो, ना कोनो ढारे एती तेती भी नहीं जात हूँ, तो वीडियो भी नहीं बना पात हूँ यहाँ। अउ थोड़ा तबीयत भी खराब लगत मोर, मोर बच्चा के भी तबीयत खराब हे संगवारी हो, एकदम अच्छा नहीं लगत हे। तेकर नाम से ना वीडियो बनाए के भी मन नहीं लगत हे। अउ का बोले जा, छोटे छोटे वीडियो मैं बना हूँ, जो आप मन देखो संगवारी हो। छोटे छोटे वीडियो भी बनात हूँ, तो आप मन सपोर्ट करहू, देखहू। अउ तो संगवारी हो, बहुत झन भाई बहिनी मन ह पूछथे कि दीदी आप मन कहाँ रहिथो, कहाँ रहिथो? मैं बता चुके हूँ संगवारी हो कि मैं ह रायपुर में रहिथों, इसे करके। रायपुर मतलब मोर ससुराल हरे, अउ मोर मइके ना का बोलथे पलारी हरे संगवारी हो। तो फिर अउ कई झन बहिनी मन ह पूछे कि आपके डिलीवरी ऑपरेशन में होए कि नॉर्मल करके, तो मोर डिलीवरी ना नॉर्मल होए संगवारी हो, ऑपरेशन से नहीं होए। तो चलो देखथन दीदी मन ओती का का काम बुता करत हे। दीदी का सब्जी बनाए, काबर कि नीचे ल तो नहीं जा सकूँ, तो बोल नीचे ल चला दिखात हूँ थोड़ा से। अउ हमर बगल वाली दीदी का सब्जी बनाए तेनो ल दिखाहूँ। तो मस्त बढ़िया ब्लॉग में बने रहो संगवारी हो। ओदे नीचे में का बनात हे? करेला सब्जी बनात हे। ओदे बेबी अउ तानू खेलत हे संगवारी हो दे। माँ करेला सब्जी बनात हे। ए दे, दीदी बिचारी पोछा करत हे अपन रूम ला। रूम सुखा गिस होही। चलो देखथन दीदी का सब्जी बना हे। मोला ए मन है ना संगवारी हो, अपन मन का बोलथे, अच्छा अच्छा सब्जी में खाथे। अउ मोला ना बड़ी आलू, सूखा आलू, यही बस में खाए भर देथे। अउ दीदी का बनाए ते, चलो दिखात हूँ आप मन ला, मस्त बढ़िया बने रहो। देखो दीदी बनाए टमाटर की चटनी संगवारी हो। कोन कोन ला पसंद है टमाटर की चटनी, बताहू कमेंट में। एकदम इतना जबरदस्त खुशबू आत हे, पर का करबे, खा तो नहीं सको संगवारी हो। एकदम मस्त खुशबू आत हे जबरदस्त। बाबू बेटा सो हे जगह, ए दे संगवारी हो, मोर बेटा सो हे, रात भर नहीं सो हे, तभी सोत हे संगवारी हो। तो संगवारी हो, आप मन ला कैसे लगिस मोर वीडियो, तेला कमेंट करके बताओ। काबर कि अभी ना ज़्यादा वीडियो नहीं डाल सकत हूँ संगवारी हो, काबर कि एती तेती नहीं जाना आना होत हे। रूमेच बस में रहिथौं, त कतेक वीडियो ई चीज़ ला डालहूँ, आप मन भी तो असकटा जाहू, ऐसे कि ना मैं नहीं डालूँ। तो जैसे भी ये वीडियो डालत हूँ, तो आप मन प्लीज सपोर्ट बनाए रखू संगवारी हो, अपन दया मया दुहू न बेटू। संगवारी हो, नीचे जाबो त फिर हमन ह वीडियो बनाबो। तो अभी वीडियो नहीं बन पात हे, जैसे भी छोटे मोटे बनात हे, तो आप मन मस्त बढ़िया देख लो संगवारी हो। अउ मोर वीडियो कैसे लगिस, तेला कमेंट करके जरूर बताहू। और प्लीज कमेंट करे करो, काबर नहीं करो आप मन ह, मोर वीडियो अच्छा नहीं लगे का? तो मस्त भर भर के कमेंट करे करो संगवारी हो। तो संगवारी हो, आप मन ह मोर चैनल ला लाइक, शेयर अउ मोर चैनल म अगर नए हो तो सब्सक्राइब जरूर करू संगवारी हो। हम मिलथन नेक्स्ट ब्लॉग में, जब तक ले बाय बाय संगवारी हो।